एगो लीला भइल भारी अरे लंकावा में एगो लीला भइल भारी अरे पेट के भीतर लगल भूख वाला योगिया माता की यदि सलकी चल दिल बगिया अरे पेट के भीतर लगल भूख वाला योगिया माता के यदि सलकी चल दिल बगिया तो बड़ी ढेर रहे पहरा आरे बड़ी ढेर रहे पहरा तारी हो एगो लीला भइल भारी अरे लंकावा में एगो लीला भइल भारी हनुमान जी महाराज जब लंकापति रावण के फुलवारी में घुसनी फल खाएला रावण के रखवार लोग सुतल रहे गछिया उखाड़ के वो लोग के दहिया पर फेंकतनी अक्षय कुमार के भेजले लंकापति रावण के वो बंदर के पकड़ के लियावत तनी हमहू देखी अक्षय कुमार अइले हनुमान जी से युद्ध करे लगले हनुमान जी महाराज अक्षय कुमार के स्वर्ग में पहुंचा दिए तो रावण के पुत्र अइले कोरी चढ़ाई भइल हनुमान जी से भारी लड़ाई हे रावण के पुत्र अइले कोरी चढ़ाई भइल हनुमान जी से भारी लड़ाई अक्षय के दिहले भूत अरे अक्षय के दिहले भूत मारी हो एगो लीला भइल भारी तो लंकावा में एगो लीला भइल भारी एगो लीला भइल भारी एगो लीला भइल भारी लंकापति रावण सुनले अक्षय कुमार के मार दिए हनुमान बंदर तो मेघनाथ इंद्रजीत कहते रहे पिताश्री हमको आज्ञा दीजिए कि उस बंदर का सर काट के लाके आपके चरण में चढ़ा दे। लंकापति रावण कहते रहे कि ना मेघनाथ अरे वो बंदर के जिंदा पकड़ के लिया तनी हम भेंट करी आखिर देखी कैसन बंदर बा। मेघनाथ गईले हनुमान जी पर ब्रह्म अस्त्र चला दिहले ब्रह्म यत्र ही साधा कपि मन किन्हीं विचार जो ना ब्रह्म सरमान हो महिमा मिटैया पार। हनुमान जी महाराज जो ब्रह्म अस्त्र से बंधा के ओ मेघनाथ के संगे आइल बने। हनुमान जी महाराज की लंकापति रावण कहते रहे कि ये बंदर के मार दिया वे बंदर के काट दिया, लेकिन विभीषण जी महाराज कहते रहे कि
अरे राम के दूत हमें दूत के कबहू मारल ना जाला, दूत के मार देबो तो खबर के पहुंचाई। बंदर के पोछ से ज्यादा प्यार होला, काहे नहीं एकरा पोछवे में आगी लगा देहल जा। जब पोछ के दर से तरपी है तब इनकरा बुझाई। हनुमान जी के पोछ में आगी लगा देहल गइल। हनुमान जी महाराज देखी कैसे लंका जरावत नहीं। तो हनुमत के लंका पति बंदी बना के सजा दिहल पोछिया में अगिया लगा के। हनुमत के लंका पति बंदी बना के सजा दिहल पोछिया में अगिया लगा के। तो लंकावा के दिहले भूत आरे लंकावा के दिहले भूत जारी हो ये गोलीला भइल भारी। तो लंकावा में ए गोलीला भइल भारी। अरे लंकावा में ए गोलीला भइल भारी। मंगल मूर्ति